हमनी कोनो टी ट्राइब नहीं लगी, हमनी आदिवासी लगी। और मैं यह कहे खोजत हूँ कि हमनी आदिवासी रही और आदिवासी लगी। आशा और आशा के बीच में जे झगड़ा लगवालक आज वो दुलाल मंकी कहा गेला। आज आदिवासी के बीच में काले नहीं आवाज है दुलाल मंकी जैसा जो आशा जो कह रहे हैं आशा कहाँ कर पे है एक तो कह यदि सबूत है तो देखो तो हमने। आज हमनी all Adivasi student association of Assam AASAA Delhi NCR committee साथे आयानगर जोन प्रेसिडेंट मोर नाम जेकब दीप है के और साथ में गोम के सामेल जोजवार और साथ में हमनी के आयानगर जोन कमेटी के एग्जीक्यूटिव मेंबर्स मन आज हमनी प्रेस मीट कराती। प्रेस मीट करे के एजेंडा एहटा है कि हमनी के आसाम में जो निकी आक्सा और आशा के माझे जो लड़ाई चला थे आदिवासी के लेके, आदिवासी के नाम के लेके, हमनी आदिवासी है कि और शुरुआत से हमने आदिवासी रही और आदिवासी आही और आदिवासी रहा बोई। जोहर, मोर नाम जैक नाक लगे और मैं आशा दिल्ली एनसीआर कमेटी के founder joint secretary रहा और खान वर्तमान आयनगर जोन कमेटी के एडवाइसर लगा। आज विशेष करके हमने यहाँ इकट्ठा हुई ही कारण हमने जैन की हमने के रस्सा में दिखा थी आशा अरसा के लिए के जितना भी हमने के तुर्कोपन चला थे वो बदली के हमने आज विशेष करके इकट्ठा हुई के यह बोले खो जाती कि हमने चार जोनों जाति या टी ट्राइब नहीं लगी, हमने आदिवासी लगी और हमने आदिवासी रह पाई। कोनो एक ट्राइब आवेल नहीं की जोनटा नहीं एक सृष्टि करल टी ट्राइब बोल के आदिवासी मन के इतना 5000 साल के हिस्ट्री है और इमन काहे खोजन की इमन के पिछले 200 साल से इमन के पुराना हिस्ट्री है बोल के। कोनो एक जाति कोनो चाय या पेड़ से कोनो एक जाति पैदा होल नहीं की। हमने अपने के कास्ट लेके हमने निजे गौरव करेला। आज हमने उरांग मुंडा खड़िया संताल जितना भी आई हमने सब आदिवासी लगे। आज अक्सर मन यह बोले खोजा था कि मन टी ट्राइब लगाए। टी ट्राइब कोनो एक ट्राइब आवेल नहीं की टी ट्राइब लिखे और मन बोला था कि हमने भाई भाई लगी आदिवासी मन से, हमने के कोनो आदिवासी या आशा से कोनो मन के प्रॉब्लम या कोनो झगड़ा नहीं है। मन बोला था कि हमने के प्रदीप नाग से झगड़ा है। का प्रदीप नाग से झगड़ा है माने केकर से है? उमान डायरेक्टली या इनडायरेक्टली उमान काहे खोजा था कि हमने के उमान के आदिवासी से उमान के झगड़ा है। उमान के आज हमने हुके देखो जाती और रहे छोटो मोटो प्रेस कॉन्फ्रेंस के जरिए हमने बोले खोजा थी रौर मन सावधान रहा और रौर मन सोचा कि तुहनी का करे खोजा था। आज तुहनी के कारण चलते जे के हमनी के रेस्टी मांग असम सरकार या हमनी के भारत सरकार के आगे जोनटा के हमनी के मांग चलाते काहे इत रुक जाए कारण रौर मन निजे मान एक टी ट्राइब बोल के परिचय देवाला। हमने निजे गौरव करे लाई हमनी आदिवासी लगी। मोर विशेष अनुरोध है आज हमनी के जे भी आशा के दुईटा फ्रैक्शन है, एक प्रदीप नाकेर और एक हमनी के गोडविन हेम्ब्रो डांगरिया गोमके के। मैं चाहूँ ना रौर दोनों फ्रैक्शन एक प्रेस कॉन्फ्रेंस करके एक बढ़िया सुझाव लेके जैन के हमनी के आशा के जोनटा मांग है और जैन के हमनी के आदिवासी मन के जितना भी उमन टी ट्राइब मन जितना भी हमनी के बहुत नियर बात बोला था वो बात लेके उमन के मुख के खफाइटा है हमनी के। इतने बोल के मोर ये छोटो मोटो भाषण के हिस्ट्री आशा के हमने देखे बात ही तो उकर में 1985 में जब एसटी हमने आदिवासी के केंद्र सरकार एसटी देवे लगे निकल रहे तो उस टाइम में आरसा का करला खोले जो आरसा के किसुमान नेता जो भगीरथ करण और साकरुमी के नेता उमान जाए के काले बाधा देवे लगी का कारण से बाधा करलन तो उकर आज केवल आरसा के कोनो लीडर बोले पारी। आज उमान जे कहथन कि हमने चार जनगोष्ठी लगी एसटी के कोनो मतलब नहीं माने का। आज जे हमने के आदिवासी का हालत का है तो नहीं देखा था जाना था फिर भी तो उन्हें आदिवासी के ऊपर तो उन्हें अत्याचार कर रहा था। आज हमने के देखे के मत है जैसे कि हमने के पहले 1947 के पहले से और उकर बाद में हमने के आदिवासी की अवस्था का रहे। हमने के जो बिखोय डांगरिया नेता मान रहन उन भाल से जानत रहन उकर पीछे पीछे हमने के जितना भी आशा जब 1996 में आशा गठन होला उकर बाद में हमने के ऑलमोस्ट हमने के जितना भी नेता मन जानलन आदिवासी के प्रॉब्लम के दुख के। उकर चलते आज हमनी का आरसा डेवलपमेंट कई रहे। गर्व से कहे पड़ेला, आज हमनी के आरसा डेवलप कई रहे। लेकिन आरसा जब 1947 में गठन होला होले, 1947 से आज 2023 होला, तो उकर बीच में का काम करके देखान? इकर जवाब के कोई नहीं है। मुंह के एक चला ले नहीं हुई। आज जे प्रदीप नाग के भंडो नेता बोल के मन कहा था, का जुगो से बोले पड़ा था, बट खुद एक इसन नेता है कि खुद के एक हिस्ट्री रखे, खुद के एक जाति रखे लोग। आज जो मन इसन अभद्र टिप्पणी करा था हमने का आरसा के लीडर ऊपरे, ये बात কিন্তু हमने सुযোগ কেতিয়াও करे नोरा। आज हमने कहे, मैं आरसा के नेता या लीडर मान के मैं बोले खोजो ना, ज्यादा हमने के आरसा के ऊपर विरोधी टिप्पणी नहीं करोगन और नहीं करा। अगर हमने के आरसा जाए गिला नहीं, वो दिन तुमने के लुके जगह नहीं मिले। कहा कि आज हमने के आदिवासी के अत्याचार साथे साथे आज हमने का हालात बहुत किबा हो जाते हैं। जे कि हमने के बागान में आदिवासी, हमने के मुंडा, खड़िया, उरांग समाज जितना भी हमने के है आदिवासी परिचय देवे के लेकिन गौरव करे ना। लेकिन आरसा के चलते आज हमने के आदिवासी मन भी हिचकिचा धनका लाई, उमन के दबल जाते है, उमन के भेकल जाते है, नाना प्रकार के मन आदिवासी के ऊपर अत्याचार करा था। आरसा के लीडर मन धमकी देवा धान, घर भांगाई देवो, ऐसा ऐसा फलना ढेकना बोल के। कहा कि किसी दिन पहले हमने सोशल मीडिया में देखे पा ही कि एक आदिवासी भाई के उकर घर के बागान के ट्रैक्टर लेके जा हन घाट तोड़े लगे, तो आरसा का कर होले उस टाइम? आरसा का हराए होले? आज जब आरसा के चलते आज आदिवासी के चिन्हक तो हो है और चिन्हक तो आगे रही और मरते दम तक रही आदिवासी के चिन्हक तो। कहना आदिवासी हमने ही की और आदिवासी के कल्चर है, हिस्ट्री है, उकर भाषा है। तो आज हमने आदिवासी के आज हमने चार जनगोष्ठी हो नहीं देवी। काले हमने बोले परिला एखाने जना बुझाई होती हमने, तो आज हमने उस बेंगड़ा वाला कहानी में चले नहीं हो जाती। और तुहनी के जे इनके आरसा के लीडर मन से बोला था हमने, लेकिन आरसा में हमने के दुई नंबरी आदिवासी हन, प्रॉपरली आदिवासी न खान, दुई नंबरी आदिवासी हन। सरकार लाई मन हमने के जब एसटी देवे, लेकिन जब सरकार हमने के बोले तब आरसा के लीडर मन जाए के नाना प्रकार के बाधा बिघ्न करे ना। काले उमान के दुकान बंद हो कदर में है सरकार, लेकिन उमान आज आरसा के लीडर मन के ऊपर ईसान ईसान टिप्पणी करा था ताकि उमान उस बागान में रह के आरसा में लीडरशिप करते हुए उमान जिया खाक लगे उमान। जोहार, जय आदिवासी, जय आरसा। आज हमने एक इकट्ठा होकर कराना है दिल्ली एनसीआर कमेटी आरसा आईना जून के मोए वाइस प्रेसिडेंट है को जो नीति असम में आरसा और आरसा के दुई को बात विरोध मैंने बहुत कलिया लगा था। उके देखकर हमने दिल्ली एनसीआर कमेटी एकत्रित हुई कुन आज प्रेस मीट करा थी और इखे बोले थी जुदी आरसा अपने मन के निजे मन बहुत पुराना संगठन है कि हमने इतना दिन से कह आवाज बोले कहे ना, लेकिन कहे तो कहे ना, लेकिन का पर लाए खान ले जब उमन कहें कि हमने 1947 से हमने के संगठन किया। आशा तो कल परसों जन्माना हुआ है, लेकिन आशा जो कल परसों जन्म हुआ है नहीं, जो 1996 में, तब से आशा आज तक के अंदर जो आशा जो कह रहे थे आरसा कहाँ करेक्ट पे रहे। एक तो कह रहे सबूत है तो देखो तो हमने के सामने जो आशा जो 1996 से जो आंदोलन कर जो आदिवासी समाज लगिन जो बगान के जो हजरा बढ़ा रहा है और जो आदिवासी जो पुलिस जो आसाम में पाला है, जो आसाम आंदोलन करे से आज आदिवासी आसाम के कहें कि हमने आदिवासी प्राउड फील करें और सब कोना कोना में आदिवासी मन के खोने रहना कि मैं आदिवासी है, हर एक जगह में तैयार रहना। इतने बोल को मैं आंद कराता हूँ। जय गौरव करे पड़ेला आदिवासी बोल के और आरसा चार जनजाति बोल के हमने कोनो गौरव करे नहीं पड़ेला। काले कोनो मतलब रखे चार जनजाति के सेकर लगे आज हमने बोले खुशी लगे आज हमने चार जनगोष्ठी ना लगी, हमने खट्टांग आदिवासी है की तो खट्टांग आदिवासी है की। प्रदीप नाग जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। प्रदीप नाग जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आसा long live, long live, long live. आसा जिंदा। बीच में एक दुई झन भाई मन के पूछे जात हो तो राउर से मैं पहले पूछो ना। तो आज ई मेन जे प्रेस कॉन्फ्रेंस या जे भी आज गुट हुई के आहा तोर बारे से का कहे का? आज के प्रेस कॉन्फ्रेंस मतलब कि हमने के रायनगर जोन कमेटी के जे भी उपस्थित रही आई, आज के रोहे असम के समस्या लेके जो आपसा और आशा के बीच में जो संघर्ष चला थे, तो मैं यह बात बोले खोजन कि हमने आदिवासी लगी पूर्वों से हमने आदिवासी लगी और एखन हमने अब कैसन पे ट्राइब हुई जब हुई, तो मैं बस इतने बोले खोजन। तो मैं और एक हमनी के भाई है ओके भी मैं पूछे खोजना, तोर का नाम लगे? मोर नाम जादू पंडुल लगे, मैं दिल्ली एनसीआर के आयानगर जोन के एक मेंबर लगो। अच्छा। मैं यह कह चाहूँ ना कि हमनी जन्म से आदिवासी है की और आदिवासी रहा और दुल्हन मन की जेरकम बात मंतव्य कर के उहन कर दिलक और इके मैं कतई नहीं मानबो, हमनी आदिवासी है की आदिवासी रहा। राउर के एखन मैं और एक झन भाई ठिन आवा तो हमनी के ऑफिस सेक्रेटरी, तो एका बोले खोजिस जे यानी कि हमनी के आशा और आटसा के बीच में जे भी लड़ाई चला था। जोहर, मोर नाम अंजलुस सोरेन और मैं दिल्ली एनसीआर कमेटी के कल्चर सेक्रेटरी को। मैं हेटा कहे चाहूँ कि जितना भी आसाम में एखन लड़ाई चला थे आशा और अरसा के बीच में, तो पहले दुल्हन मन के कही है कि हमरे जो भी उड़ीसा या तो बंगाल, छत्तीसगढ़, झारखंड में रही सेखन हमने आदिवासी रही और एखन हमने असम में आई तो एखन हमने टी ट्राइब्स लगी बोल के वो निजे कही है, तो ये बात सही ना लगे। हमने एखन असम में आई बोल के हमने का एखन चागर या टी गार्डन में एखन काम करा थे बोल के हमने का एखन हमने के आदिवासी से हमने टी ट्राइब्स हो जावे नहीं की ओटा कभी नहीं होई। हमने के बहुत पुराना आदिवासी आशा के एक झन लीडर भाई है, रौर के भी मैं पूछे खोजन जे कि आशा और आटसा के बीच में जे कजिया और जे कि इशू चला थे, रौर वो कर ली के तो ये का बोले खोजा। जो आज असम में जो आटसा और आशा दो संगठन एक टाइम से बढ़िया से करा था, जो आज दुल्हन मांग की डमरिया जो मध्य बदला जो आदिवासी के रूप में जो उठा जो करने पर जो आदिवासी भाई जो कर अगेंस्ट है, जो भी गलत आदिवासी भाई अपना जाति के बचाए करें, जो आदिवासी के जो जैक के ऊपर जो दुल्हन मांग के जो गलत मन के बदला सेकर विरोध में होते रहे बोल को आशा मान आदिवासी मन के टारगेट करके जो झगड़ा लगा हुआ था कारण सिर्फ आशा है और जो आशा जो करा थे उठा का उमन के कोनो सक्सेस हो पाए जो करा था उमन जो कोनो आदिवासी के कोनो सफलता कर पाए आदिवासी मन नहीं, बिल्कुल जो उमन आदिवासी के निजर पुरुषों के देखने पर आता है समाज के सामने जो आदिवासी का लाजा था का आदिवासी हमने का चार्ज होने जाती है कि चार्ज होने जाती बिल्कुल ना निकालने हमने की खट्टी आदिवासी है की और आशा मन निजे मन पुरुष के कारण के हमने चार्ज होने जाती है, तो चार्ज होने जाती है मन है तो हुई जाओ कोई दिक्कत नहीं, कोई प्रॉब्लम नहीं है। और जो आदिवासी के ऊपर मन टारगेट लिखन हमने के जो आशा के जो प्रेसिडेंट के जो टारगेट करके उनके एम ये करा था जो कि कार्यक्रम मैंने पूरा आदिवासी पूरा आशा के कार्यक्रम होता है, लेकिन हमें कि कभी हक नहीं दे कभी हक देखने पड़े और जो हमने आदिवासी के और आदिवासी रहा हुई और हमेशा रहा हुई जब तक हमने के खून में है तो आदिवासी के खून यह चाहता हूँ मैं। जय आदिवासी, जय आशा।